जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। चला खबर मन ला देखबो विस्तार ले। पल्स पोलियो अभियान के तहत बालोद के पेंडरवानी गांव म 0 से लेके 5 बछर के लइका मन ला पोलियो ले निजात दिलाए बर स्वास्थ्य केंद्र म दू बूंद पोलियो के खुराक पिलाए गइस। पोलियो बूंद पिलाए के शुरुआत ग्राम के सरपंच सत्यवान साहू ह करिस। त उहें, ये कोरोना काल म सावधानी बरते बर सरकार द्वारा जारी आवश्यक दिशा निर्देश के पालन करे गइस। राष्ट्रीय पल्स पोलियो दिवस है। इसके अंतर्गत 0 से 5 वर्ष सभी बच्चों को पल्स पोलियो की दो बूंद अवश्य पिला रहे हैं। ये कोरोना काल में आप लोग क्या क्या सावधानी बरत रहे हैं? कोरोना काल में क्या, हैंड वॉशिंग है, मास्क लगाना है, 2 गज दूरी बना के रखना है, सोशल डिस्टेंस का पालन करना है और इसको पूरे जनता जनार्दन को समझाना है और समझना है। क्या पोलियो का जानकारी पूरे गांव गांव में जाके कोतवाल के माध्यम से दिए थे? हाँ, बुनियादी कराए थे कोतवाल के माध्यम से।